भियतनामया छपु मचा बाखं दु। बाखंया नां खः अं नवःम्ह चखुंचा। बाखं भाय् ह्यूम्ह दर्शन वीर शाक्य बाखं थथे न्ह्याइ। भियतनामया छगू गामय् निम्ह दाजुकिजा दु। इपिं चिधीबलय् इमि मां अबु निम्हं मन्त। निम्हय्सियां थःथःपिनिगु सुसाःकुसाः यायां गामय् च्वनाच्वन। निम्हं तःधि जुयावल। दाजुम्ह भचा चलाख मलानाच्वन। थः मां अबुया मुंवंगु सम्पत्ति बुँ फुक्क थःगु नामय् याना काल। किजाया नामय् भ्वाथःगु छेँ छखा व अंया सिमा जक लाकाबिल। किजाम्ह धाःसा न्ह्यू ख्वाः वःम्ह व उदार भावना दुम्ह लानाच्वन। थः दाजुं छु छु बिल वं सहर्ष स्वीकार याना काल। वं गबलें कुंखिनाः ख्वाः खिउँक मच्वं। छुं दिं लिपा किजाम्हय्सिया ब्याहा जुल। व तसकं गरिब, अय्नं थः कलाःलिसे न्हिलन्हिला च्वनाच्वन। निम्हय्सियां तसकं दुःख यानाः थःगु जीवन न्ह्याकाच्वन। इमिसं इलय् ब्यलय् अंमाया सुसाःकुसाः नं यानाच्वन। ई न्ह्याना वंलिसे अंमा नं तःमा जुजुं वन। सिमा जाय्क वाउँक अं सयावल। निम्ह त्यपु नं तसकं लय्तायाच्वन। याकनं हे इमिगु मेहनतया फल सयावल। अथे हे छन्हु सुथय् इमिसं छम्ह तःधिकःम्ह झंगः व सिमाय् च्वनाः अं नयाच्वंगु खन। इमित तसकं दुःख ताल। व चखुंचां न्हियान्हिथं सुथय् वयाः अं नः वइगु। व चखुंचात ख्यायेत अपां कय्केत स्वःसां अंलय् लानाः अं सिनी धकाः इमित धन्दा जुइगु। तर छन्हु धाःसा अंया ल्याः तसकं म्हो जूगु खनाः इपिं तसकं दुःखी जुल। इमिसं पाकय् जूगु अं नये हे मखनी थें च्वन। इमिसं न्ह्याबलें दिक्क चायाः व चखुंचायात स्वयाच्वनीगु। छन्हु व चखुंचाया मिखा व त्यपुयाथाय् वन। व तसकं अजू चाल कि इमिसं छाय् वयात स्वयाच्वंगु धकाः। व चखुंचां अं मनसे इमिथाय् वल, अले न्यन, "छाय्, छु खँ जुल? छिमिसं छाय् जितः अथे यानाः स्वयाच्वनागु?" चखुंचां मनुखं थें खँ ल्हाःगु खनाः इपिं तसकं अजू चाल। अले भाःतम्हय्सियां ग्याग्यां नत। "थ्व जिमिगु अंया सिमा खः। जिमिसं तसकं सुसाःकुसाः यानाः सय्कागु अं पाकय् जुइकाः नये धकाः च्वनागु, तर छं न्ह्याबलें जिमिगु अं नयाबीगु। आः जिमित छुं नं दइ मखुत।" भाःतम्हय्सिगु खँ न्यनाः चखुंचां धाल, "छुं खँ मदु, जितः थ्व सिमाया अं सिक्क हे यः। जिं छन्त हरेक अंया पलेसा छतोल्वा लुँ बी का। का, कन्हय् छं म्हिचा छपाः ज्वनाः वा खं ला?" अथे धयाः व चखुंचा ब्वयावन। कन्हय् खुन्हु इपिं म्हिचा छपाः ज्वनाः अन पियाच्वन। चखुंचा वयाः न्हापां अं नल। अले इमिथाय् वयाः चखुंचां धाल, "का, छ जिगु म्हय् च्वँ, जिं छन्त लुँ दुगु गुँइ यंके।" भाःतम्ह चखुंचाया म्हय् च्वन। चखुंचा ब्वल। खुसि समुद्र पार यायां व छगू टापुइ थ्यन। अन थ्यंकाः वं प्यखेरं स्वल। प्यखेरं हेरा, जवाहरात, लुँ, वहः दुगु जुयाच्वन। चखुंचां धाल, "छन्त गुलि यः, गुलि माःगु खः कयाः यंकि।" भाःतम्हं थःत माक्व मुनाकल। अले व चखुंचाया म्हय् च्वनाः हाकनं छेँय् लिहां वल। आः किजाम्ह नं तःमि जुल। वं तःखागु छेँ छखा नं दय्कल। अले व थः दाजुयाथाय् वन। दाजुयात धाल, "दाजु, जिं न्हूगु छेँ छखा दनागु दु, स्वः वनेगु मखु ला?" दाजुम्ह धाःसा थः किजा गरिब जूगुलिं वास्ता हे मयासें च्वनाच्वंगु खनी। जब वं थः किजाया धन सम्पत्ति बारे सिल, वयात किजाया सम्पत्ति स्वये मास्ति वल। दाजुम्ह व पीपता निम्हं किजाया छेँय् वन। किजाम्हय्सिया छेँ खनाः इपिं निम्हं अजू चाल। छेँय् इमित बांलाक लसकुस यात, चय्प्यता घासा तयाः नकाः हल। दाजुम्ह व पीभतिम्ह धाःसा इमिगु सम्पत्ति खनाः तसकं नुगः मुइकाच्वन। किजाम्हय्सियां दाजुम्हय्सित जूगु दक्वं खँ कन। दाजुम्ह झन लोभी जुयाः किजाम्हय्सिके वं थःम्हं हे ब्यूगु भ्वाथःगु छेँ व अंमा फ्वन। किजाम्हय्सिया मनय् छुं पाप मदु, वं ज्यू धकाः बिल। दाजुम्ह व पीभता पुलांगु छेँय् वयाः च्वनाच्वन। इमिसं व सिमाय् सुसाःकुसाः यानाः यात। मेगु वसन्त ऋतुइ हाकनं अं सल। व हे चखुंचां हाकनं वयाः अं नःवल। निम्हय्सियां लोभी मिखां व चखुंचायात स्वयाच्वन। खँल्हाबल्हा जुजुं व चखुंचां धाल, "का, अथेसा कन्हय् म्हिचा छपाः ज्वनाः वा, जिं लुँ बी।" चच्छि कलाःभार जानाः तःपाःगु म्हिचा सुयाच्वन। कन्हय् खुन्हु चखुंचा वल, अं नल। अले चखुंचाया म्हय् निम्हं च्वनाः ब्वयाः व हे टापुइ यंकल। दाजुम्ह पीभता लोभी जुयाः म्हिचा जाय्क हेरा, मोती, लुँ जाय्कल। अले लिहां वयाच्वंगु इलय् चखुंचाया तसकं च्यात्याः धेधे चुल। अले निम्हं समुद्रय् कुतुं वन। चखुंचा याकःचा जक लिहां वयाः हाकनं याउँक अं नयाच्वन। बाखं क्वचाल।